जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, एन घोखदन के होरमर नीम दव कुना रअदर होते। तो इन्ना तनी सुना बेड़ा रई, तो नाम दीघा ख़ीरी एरोत। तो और ई ख़ीरी नम्है अक्का इंटरेस्टिंग मन्ने वाला रई, है मला। तो ई ख़ीरिन दव कुना मेनके और मुंजरका ख़ोख़ा एन इते कुना मेन्ता मेनोन अदिन तेंगना गही चिहुट ननके। एन घोखदन कि नीम ई ख़ीरिन मेंजकादर होते, क्योंकि एन भी आयंग करे सन्नी बेड़ा नू मेंजका रहचकन, है मला। तो अदी चड्डे भी ई ख़ीरिन अकय नम्है दव मन्ने वाला रई, पूरा इंटरेस्टिंग ख़ीरी मन्ने वाला रई। तो दव कुना मेनके और ख़ोख़ा नू कमेंट ननके। तो सइये भइयोर अरा ओन्टे बहिन, ख़ीरी गही नामे रई सइये भइयोर अरा ओन्टे बहिन, यानी सात गो भइयोर रहचर और ओन्टा बहिन रहचा, है मला। ख़ीरी नू इबड़र गही दिम पाइत नू तिंका रई। तो गुचा अख़ना गही चिहुट नन्दत। ओन्टे पद्दा नू ओन्टे पच्चो पचगी रआ लगियर। आर गही सय झनर कुक्कोर अरा ओन्टे कुकोय रहचर। तो सात गो कुक्कोर रहचर अरा ओन्टे कुकोय रहचा। भइयो नू हुरमी ती सन्नीस खन ती कना रहचस। तो भइयो नू हुरमी ती सन्नीस आस खन ती कना रहचस। आस ओर्मारिन अकय चोन्हा नना लगियस। अरा ओर्मर गने दव कुना रआ लगियस। तो आस एन्देर नंजस, होरमारिन चोन्हा नना, लेसने लार दुरार नना लगियस। अरा होरमर गने दव कुना रआ लगियस। बेड़ा सिरे कोहाँ भइयोर गही बेंजा मंजकी रहचा। तो बेड़ा सिरे कोहाँ भइयोस गही बेंजा मंजकी रहचा, है मला। उन्दुल ता कत्था हेके। तंगड़ी अड़खा तोक्खा केरकी रहचा, अरा अकय बग्गे अड़खा तोक्खिया दरा ओन्दरा। अड़खन अमख़ी इरता गे कमओ बारी कनी अंगलिन मोचरा केरा। है मला, आ तंग्है बहिनिया रहचा जे अड़खा ओन्दरा तोक्खरकी, अरा अड़खा कमआ लगिया, बस आ बाकी मोचा लगिया, आ बाकी अंगलिन हूँ मोचरा केरा। मोचरा केरा यानी खंडरा केरा। अदी गे लग्गिया का किचरी नू चिचरओन होले एंग नासगो बगर मेनोर अरा पचरी नू चिचरओन होले एंग ददा बगर एरोर। से हुरमी ती दव अड़खा नुम चिचरएन। एन्ने बअर ख़ेसन अड़खा नुम चिचिया चिच्चा। तो तंग्है बहिनिया रहचा, तंग्है तंगड़ी रहचा, आद घोखचा का अगर एन किचरी नू चिचरओन होले नासगो बगर मेनोर, पचरी नू चिचरओन होले ददा बगर मेनोर। तो एन एन्देर नन्दन, अड़खा नुम चिचरदन चिदन, एन्ने बअर की आद अड़खा नुम चिचरा चिच्चा। मंडी अमख़ी बिच्चका ख़ोख़ा होरमा आलर मंडी ओना उक्कियर। मंडी ओनो बारी अमख़ी अकय एम्बा लग्गिया। बग्गेम एम्बा लग्गिया ख़ने तंग भइयो बगर मेंजर। इन्ना ता अमख़िन ने बीतचा दरा अकय एम्बा लग्गिया, एन्ने बअर की मेंजर तंग्है ददा बगर कि इन्ना ता अमख़िन ने बीतचा अकय एम्बा लग्गा लगी। ख़ने तंग नासगो बगर बाचर, निंगड़ी दिम्मा बीतचकी रई। ख़ने तंग नासगो बगर बाचर, निंगड़ी दिम्मा बीतचकी रई। इदी ख़ोख़ा कोहाँ भइयोर तंगड़िन आन्नर, एकासे बीतकी चू, मतलब नम सन्नीरिन बहिन बगारिन नम चू दिम बआ लक्कत है, मतलब अक्कुन बेसकान मेरोर की कोहाँ ददा बगर बहिनियारिन चू बअनर दुलार करे, लाड़ दुलार करे, तेनिम लाड़ दुलार करे, एकासे बीतकी चू एन्ने बअर की तंग्है ददस मेना लगदस, तंगड़ी करे, तंग्है बहिनिया करे। अकय एम्बा लग्गिया, एन्दरन सज्जकी हरा, एन्ने बअर की एन्दरन सज्जकी हरा, अकय दव लग्गा लगी, एन्ने। होरमर मुर्खिम मेनर ख़ने तंगड़ी बई, एन्दरन सजओन कदा होय, एन्दरन हूँ मल सज्जकी रएन, मुदा ओन्टा अकलक मंजा केरा, अकलक यानी ओन्टा अन्नी मंजा केरा, एन्देर बअनर इदिन एकासे नाम बआ ओंगदर, ओन्टा अकलक मंजा केरा, मतलब ओन्टा गड़बड़ मंजा केरा। अड़खन मोचो बारी एंग्है कनी अंगलिन मोचरा केरा। बआ लगी का अड़खन मोचो खेवा एंग्है ओन्टा कनी अंगलिन मोचरा केरा। अदी ख़ोख़ा एंगा लग्गिया का किचरी नू चिचरओन होले एंग नासगो बगर एरोर, अरा पचरी नू चिचरओन होले एंग ददा बगर एरोर। बअर अड़खा नुम चिचियन चिच्चन, एन्ने बआ लगी। तो एंग्है हेंस जे रहचा, अदिन एन एन्देर नंजकन चिकन, अड़खा नुम चिचकन चिकन, एन्ने बआ लगी। मुन्दा एरदत। ओन्डका मुक्का ख़ोख़ा ओर्मा कोहाँ भइयोर ओन्द हेद्दे गुचाप नना लगियर। गुचाप नना लगियर यानी कछनखरआ लगियर कत्था। माइक दे, ई कुकोय गही ख़ेंस एवंदा एम्बा लग्गिया, होले अदी गही अहड़ा एवंदा एम्बा लग्गो। एन्ने घोखर सोय झन कोहाँ भइयोर ताम तामिम तंगड़िन पिटा गे कत्था कमआ लगियर। तो जे इबड़र जे हनी रहचा सातो हनी सोये झन यानी छेवो झना या तो छे झना मा इसन सातो झना रहचर इबड़र तंग्है तंगड़िन पिटा गे इबड़र सलाह बिचार नलियर एकासे पिटोर। इबड़ा कत्थन कनस मेंजस दरा तरकुटी काला लगियस। ख़ने कोहाँ भइयोर कना सेंधिरा बाचर, हीरा बाचर, अना कना नेकआ नुम तिंकय होले निंगा नुम पसओम हेबड़ोम। एन्ने कत्थन मेनर कनस छछेम रह केरस। बरना उल्ला पैरी कोहाँ भइयोर तंगड़िन आनियर। गुचय चू गुंडरी परता अड़खा तोक्खा। तो एन्देर बआलनर तंग्है बहनियन, गुचय चू गुंडरी परता अड़खा तोक्खा। एन्ने बआलनर एन्देर परता, गुंडरी परता। तो इदिन अक्कुन दव कुना मेन्ना रई संगी बगर, फिर एन ईते कुना मेन्ता मेनोन है मला। असन कोमड़खो अड़खा अनभनिया रई, यानी अनभनिया यानी मुरुख धरी रई। कोहाँ भइयोर गही कत्थन मेंजा दरा तंगड़ी संगे संगे चइल केरा। परता मइय्याँ सथेम अनभनिया सचेम, इसन लिखचर सथेम पहें सचेम अनभनिया कोमड़खो अड़खा रहचा। तंगड़ी रिझ ती अड़खा तोक्खा गे अरगिया, दरा अड़खा तोक्खा हेर्रा। तो तंगड़ी तंग्है बहनिया जे रहचा, अब पूरा रिझ करे अड़खा तोक्खा अरगिया और अड़खा तोक्खा हेर्रा। मुन्दा एरदत, इजगो कोहाँ भइयोर गही मेद्दो नू मलदव उक्की रहचा, यानी इजगो कोहाँ भइयोर गही मेद्दो नू मलदव उक्की रहचा, यानी इबड़र गही तो दिमाग नू खुरपाती आइडिया चलरआ लगिया कि बहनियन इन्ना लवना रई, यानी आर तंगड़िन एन्ने एड़े कन्ना, यानी तीर धनुष ती लवआ गे तुक्का लगियर। इबड़न तंगड़ी ईरिया दरा अक्खा केरा का इन्ना एंग भइयोर बगर एंगन पिटोर किम अम्बोर। औंगे अग्गी डाड़ा तरा केरा दरा कोहाँ भइयोसिन एरा डंडी पाड़ी। तो आद अक्खा केरा कि इन्ना एंग भइयोर एंगन पिटोर दरा दिम अम्बोर, है मला। तो औंगे आद पूरा कोमड़खो मन रहचा अदिम पूरा अग्गिन केरा दरा डंडी पाड़ी। पोलोय, पोलोय दादा, लआ एंगन पोलोय दादा, एन्ने बअर की डंडी पाड़ा लगी। लआ एंगन पोलोय, निंग्है कन्ना तीर दादा, तीना डेब्बा कालो, तीना डेब्बा कालो, एन्ने बआ लगी। कोहाँ भइयोस लअर कादस, आ बाकी एन्ने डंडी पाड़ा लगी। मुन्दा एरदत गुचा, तंगड़ी ही बाचका बेसेम कोहाँ भइयोस गही कन्ना तीना डेब्बा मंजा केरा। इदी खोखा एड़ता भइयोस गही पाली अंड़सिया। आस हूँ तिंगा बाचस। आस हूँ तिंगा बाचस। ईरियस आसिन एरर की तंगड़ी आ डंडी नू पाड़ी। है मला, इदी खोखा फिर भइयोस गे, ओन्टा भइयोस गे पाली बरचा, एड़ता भइयोस गे, यानी कोहाँस ते छोटेस गे, हुरमित छोटेस मा मझिलस गे बाचदम। तो आसी गे पाली बरचा, हने आसिन भी एरा की तंग्है बहनिया डंडी पाड़ा लगी। पोलोय, पोलोय दादा, लआ एंगन पोलोय दादा, लआ एंगन पोलोय। निंग्है कन्ना दादा, तीना डेब्बा कालो दादा, तीना डेब्बा कालो। तो ई डंडी भी अगर नम राग से पाड़ोत मा, तो पूरा हिया ते पाड़ोत, तो चीखना बेसे डंडी रई, है मला, पूरा। तो एन राग करे मा पाड़ा हेलरकन रअदन, अन्नेम गुचा नम मुन्दा एरदत। मुन्दा एरदत गुचा, मानिम हुरमी कन्ना तीना डेब्बा चइल केरा। एन्नेम मइझला, सइझला, हुरमी भइयोर गही कन्ना तंगड़िन पोल्ला लआ। अरा तीना डेब्बा मंजा केरा। तो होरमा भइयो ट्राई नना की ईरियर, तो अबड़र करे मा लग्गिया और तड़री जे रहचा, तीरत जे रहचा, तीना डेब्बा मंजा केरा। मंजा केरा। मुन्दा एरदत, इदी खोखा कनस गही पाली अंड़सिया। कनस अस्ते की गुछरआ बिद्दियस का आस तंगड़िन मल लओस। ख़ने कोहाँ भइयोस धिरा बाचस का आस तंगड़िन लओस होले कनसिन दिम पसओर की हेबड़ोर चिओर। मतलब आस बाचा बआलनर की नीन अगर मल लओचकय मा होले निंगनुम लआ के एम लेबदोम चिओम, एन्ने बअर की बआ लगनर। मुन्दा एरदत, तंगड़ी इबड़ा कत्थन मेंजा दरा घोखचा का एंग्है खतरी एंग लोला भइयोस एन्देर गे लओरओस से आसिन बछबआ लग्गो। अन्ने हूँ अक्कु एन उज्जोन दरा एन्देर ननोन, ओर्मा एंग भइयोर बगर एंग्है मुदय भइयो मंजर केरर। एन्ने बअर आद पाड़ा हेलरा। मुदय भइयो यानी दुश्मन भइयो मंजर केरर, है मला, हैं? तो अन्नु हूँ अक्कुन एन रआ के एन्देर ननोन, एन्ने बआ हेलरकी रई। गुचा फिर अक्कुन एकासे डंडी पाड़ा हेलरकी रई, अब कनस गे लवना गे बारी बरचा सन्नी भइयोस गे, तब अब आके एकासे डंडी पाड़ा लगी तंगड़ी, तंग्है बहनियत मेना। लवआ, लवआ दादा, ओनिम कन्ना लवआ दादा, ओनिम कन्ना लवआ। निंग्है कन्ना दादा, मझी नू लग्गो दादा, मझी नू लग्गो। है मला। अन्नेम गुचा नम मुन्दा एरदत, निमा गे सड्डा बरआ लगी होते, तो एन दुमकुड़िया नू रअदन, अदी चड्डे सड्डा बरते रात्रि अदिच अड्डे बेन उल्ला उल्ला वीडियो मला डालदन है मला। तो इन्ना एकासे बेड़ा उतरकन दरा वीडियो कमआ हेलरकदन तनी दीघा ख़ीरी, लेकिन फिर भी सड्डा बरआम लगी है मला। तो गुचा अन्ने नाम मुन्द एरदत। डंडी मेनर कनस थिरारस दरा एड़े कन्नन धरचस। कन्ना सोझिम तड़री गही मझी एखनुम लग्गिया अरा तंगड़ी भिदिड़ ले किय्या खतरा केरा। अन्तले ओर्मा कोहाँ बइयोर तंगड़िन ओलता तरा, तंगड़िन ओलता तरा होच्चर दरा अहड़ा कमआ ओरे नंजर। अम्म गही दरकार मंजा ख़ने ओन्टे भंडन सइये गोटंग टोका ननर कनासिन अम्म ओन्द्रआ तैयर। कला हो कना, नीन जुनू लौचकय हो कना, कला नीनिम अम्म ओन्द्रआ। कनस तूसा हेद्दे केरस दरा अकय चींखदस। आस गही चींखनन मेनर तूसा ता मुखा उरखा दरा कनस हेद्दे बरचा अरा मिनी, नीन ने तलदय अरा एन्देरगे एवंदा सोग्गे कुना चींखा लगदय। ख़ने कनस हुरमी कत्थन ओरे ती तिंगियस चिच्चस। कनस गही कत्थन मेनर मुखा धीरजा चिच्चा अरा बाचा, कना नीन अम्म निंदका, निंदआ। आ बारिम एम टोका हेद्दे ओक्कोम कालोम, होले अम्म मल बीजरओ। कनस मुखा गही बाचका बेसेम नंजस, तेकर अम्म अंड़सताचस। तो जे लहनी रहचा, आड़ी रहचा, एन्देर मंजा, अइय्या सात गो टोका ननर की तइका रहचर है मला, अम्म ओन्द्रआ गे भी अन्ने। तो फिर मुखा दासी मदद नंजा, अबड़ा मुखा उक्किया और फिर लातन छेकचा, फिर आस्ते कुना ओन्द्रस। मुन्दा एरदत गुचा नाम। इदी ख़ोख़ा कनासिन कंक बेद्दा गे बेगर टोंगए अरा बेगर एप चिअर तैयर। कला हो कना, नीन जुनू लौचकय हो कना, कला नीनिम कंक ओन्द्रआ। कनस कंक बेद्दा केरस। झुरी गुट्ठी चाजियस दरा ओन्द हेद्दे उइयस। अदी ख़ोख़ा अबड़न चेड़आ बेद्दा लगियस। पहें हुरमी खतरी काली ख़ने, हुरमी खतरी काली ख़ने उक्कियस दरा अकय चींखदस। आस गही चींखनन अस्ता भुड़ू ता नेर मेंजा दरा उरखा के मिनी, नीन ने तलदय अरा एन्देरगे एवंदा सोग्गे कुना चींखा लगदय, एन्ने बआ लगी, नीन ने तलदय दरा एन्देरगे एन्ने सोग्गे कुना चींखा लगदय, मोह लगना लेखा एन्ने बआ लगी नेर्रत। नेर गही कत्थन मेनर कनस उर्मी कत्थन तिंगिया चिच्चस। हुरमी कत्थन मेनर नेर कनस गे धीरजा चिच्चा अरा बाचा, कला हुरमी कंकन ओन्द गुसन बेंदआ, अइय्या एम लेटमारओम होले नीन अदिन कुम्मके की होके। कनस नेर गही बाचका बेसेम नंजस अरा कंकन अंड़सताचस। है मला, मुन्दा एरदत गुचा। इदी ख़ोख़ा अहड़न बीताचर, तसले ओन्द गुसन मोखा गे उक्कियर। फिर अहड़ा गुट्ठी बिच्चा केरा, तब ओन्द गुसन मोखा गे उक्कियर। ओन्ना मोखना बेड़ा गूटी ऊखा मन्नुम काला लगिया। ऊखा नू ओर्मर मोखा ओरे नंजर, मोखना ओरे नंजर। कनस तंगा गे तूसा नाल तरती ककड़ो अरा एंजोन धरच ओन्द्रकस रहचस। आस अदिनुम अतखा नू टिपचकस अरा बीताचकस रहचस। एका बारी कोहाँ भइयोर अहड़न मोखा लगियर, आ बारी कनस इंजोन मोखा लगियस। अरा एका बारी भइयोर खोचलन मोखा लगियर, चबआ लगियर, आ बारी कनस ककड़ोन मोखा लगियस। कोहाँ भइयोर मेन्नर, एकासे लग्गिया हो कना? ख़ने कनस बादस, अकय दव लग्गिया दा होय। मुन्दा कनस तंग्है बखरन तरकुटी ननर ओन्टे अड्डा नू उइयस चिच्चस, तसले होरमर एड़पा किदियर केरर। तो जे सन्नी भइयोस रहचस, आस मल मोखस, है मला। गुचा मुन्दा एरदत, जोक उल्ला ख़ोख़ा आ अड्डा तिम ओन्टे बाँस खोप्पा कुन्दिया अरा परदिया। उन्दुल आ डहरे तरतिम ओन्टा जोगिस तेम्मते मोखते काला लगियस। आस गे एरखा तुक्किया ख़ने आस बाँस झुंडो ओलता नू एरखा उक्कियस। आस एरखा उक्कम लगियस ख़ने बाँस झुंड ती ओन्टा डंडी मेंदरा। अब एन्देर डंडी मेंदरा गुचा नाम एरदत। डंडी मेंदरा। गुछरआ गुछरआ जोगी चाआ लगी, गुछरआ हो जोगी चाआ लगी, एन्ने डंडी मेंदरआ लगी। डंडिन मेनर आस चोचस केरस, अजगो इजगो ईरियस मुन्दा ने हूँ मल एथरर, ख़ने उर्मिन ओकचस ख़ने फिन डंडी मेंदरा। यानी मतलब आस डंडी जोगिस एरदस करे, एका तरा ओन्ने आलर मेन्तना, एन्देर डंडी मेंदरा, फिर चोचस कि एरदस ख़ने ने हूँ मेथरर, ख़ने आस फिर उक्कियस ख़ने एरखा गे। फिर डंडी मेंदरा लगी, गुचरआ, गुचरआ, जोगी चाँआ लगी, गुचरआ हो जोगी चाँआ लगी, एन्ने फिर डंडी मेंदरा। मुन्दा एरदत गुचा। जोगिस अक्खस केरस का ई बाँस खोप्पा तिम डंडी मेंदरआ लगी। अगर इदिन एन केंद्रा कमओन होले गा ईद और बग्गे पाड़ो। एन्ने बार आस ओन्टे बाँसन खंडा हेलरस। ख़ने औरहिम डंडी मेंदरई। ख़ने औरहिम डंडी मेंदरआ हेलरा, अम्बा खंडा जोगी नुंजआ लगी, जोगी नुंजआ लगी। ख़ने एन्ने डंडी मेंदरआ हेलरा का अम्बा खंडा जोगी नुंजआ लगी, नुंजआ लगी। मुन्दा एरदत गुचा। डंडी मेनर की हूँ आस मल मेन्दस अरा ओन्टे बाँसन खंडियस की होच्चस। अदिन आस केंद्रा कमचस अन्तले कुद्दा कुद्दा तेम्बा लगियस। उन्दुल तेमते तेमते अबड़ा भइयोर गही एड़पा चाली नू अंड़सियस केरस। अबड़ा सातो भइयोर गही एड़पा चाली नू अंड़सियस केरस। है मला, मुन्दा एरदत अंड़सियस केरस तेमते तेमते। जोगिस ओर्मर ती कोहाँ भइयोस गही चाली नू केरस केंद्हेर हने केंद्रा एन्देर डंडी पाड़ा हेलरा एरा, कोहाँ भइयोस गही केरस हने। अम्बय खरखय केंद्रा ईद गा मुन्देस गही एड़पा हकी, ईद गा मुन्देस गही एड़पा हकी, यानी दुश्मनस गही एड़पा हकी, है मला। अन्ने मुन्दा एरदत, एन्ने डंडिन मेनर कोहाँ भइयोस जोगिसिन अस्ते के तैयस चिच्चस। तो एन्ने डंडिन मेनर के कोहाँ भइयोस जोगिसिन अस्ते कुना तैयस चिच्चस। अन्तले जोगिस मइझला भइयोस गही चाली अंड़सियस। ख़ने हूँ केंद्रा अन्नेम पाड़ी। अम्बय खरखय केंद्रा ईद गा मुदेस गही एड़पा हकी, ईद गा मुदेस गही एड़पा हकी। एन्ने बार की डंडी पाड़ी। मुन्दा एरदत एन्नेम होरमा कोहाँ भइयोर गही चाली ती जोगिसिन छुछेम बोंगना मंजा। लेटा नू सन्नी भइयोस कानस गही चाली नू जोगिस अंड़सियस। ख़ने केंद्रा डंडी पाड़ी, खरखय खरखय केंद्रा ईद गा भइयोस गही एड़पा हकी, ईद गा भइयोस गही एड़पा। है मला एन्ने बार की पाड़ा हेलरकी रई केंद्रा। मुन्दा एरदत डंडी मेनर कानस थोथमारनुम एड़पा ती बहरी उरखस। केंद्रा हूँ रेवथार रेवथार डंडी पाड़ी। केंद्रा मने एन्दरा मनी संगी बगर, तो केंद्रा मने बाँसुरी मनी, है मला। मुन्दा एरदत अदी ख़ोख़ा कानस जोगिसिन पाही उइयस दरा अकय मइन मइजाद नंजस, यानी आसिन बढ़िया से सेवा ससुर नंजस। माखा बारी कानस जोगिसिन मेंजस का ईद एन्ने एन्देर गा पाड़ी, ख़ने जोगिस हुरमी कत्थन तिंगियस चिच्चस। जोगिस गही खीरिन मेनर कानस बुझुरस केरस का ईद तंगड़ी गही जिया दिम तली। एकदा का अक्कुन गूटी कुद्दा लगी, अरा अदी गे सलसत मल्ला। एन्ने घोखार कानस जोगिस ती बाचस। आस बाचस का आस तंग्है केंद्रन चीदस नेका। अदी गही बदला नू आस इच्छा पूर्ति खुर्जी होदस नेका। एन्ने बार की बाचस जोगिसिन भइयोस, सन्नी भइयोस। ओंगोन गा जोगिस मल चिआ बिद्दियस, मुन्दा ख़ोख़ा नू आस केंद्रन ची लगचस, है मला। ओंगोन ओरे नू गा जोगिस मल चिआ बिद्दियस केंद्रन, पहें ख़ोख़ा नू ची चिच्चस। मुन्दा एरदत एन्देर मनी, इजगो कानस केंद्रन नीतकीम इसुंग नलबा लगियस दरा, नीतकीम उल्ला यानी डेली डेली नलबा लगियस दरा, दव कुना पिंडा नू उइया लगियस। उन्दुल माखा बारी कानस एरदस का तंगड़ी केंद्रा ती उरखा अरा बली कोड़ा नू उक्किया दरा कुक्कन बागरआ लगी। कानस एरर की छछेम रई केरस। ई लेखे मुन्द उल्ला गूटी एन्नेम मनते केरा। ख़ने उन्दुल पद्दा ता पचगिर गने गुचाप नंजस अरा पचगिस गही तिंका बेसेम कानस आ केंद्रन कुंडी नू बोहाबाचस चिच्चस। दरा तंगड़ी गही नामे ती एक मंकस अरा पद्दियारिन ओन्ताचस मोख़ताचस। अन्तले अउलन तिकेम कानस गही एड़पा सलसंत मंजा केरा अरा दव कुना नना ओना हेलरस। तो इसानुम नम्है खीरी मुंजरी कली संगी बगर। तो एन इसन धुमकुड़िया नू रअना चड्डे ढेर बग्गे सड्डा मेंदरी संगी बगर। अन्नु भी एकासे एन वीडियो कमना गे चिहुट नंजकन। तो वीडियो एकासे लग्गिया अदिन नीम कमेंट नना की तेंगके। और नम्है इन्ना ता मेन्ता रओ। मेन्ता नीम उतारा चिके, पहला नंबर नम्है मेन्ता रओ। पहला नंबर नम्है मेन्ता रओ, एवंदा झना बहिन रहचा, एवंदा गो बहिन रहचा, कमेंट नना की तेंगके। दूसरा मेन्ता रओ, एवंदा झन भइयो रहचा, अदिन कमेंट नना की तेंगके। और तीसरा मेन्ता रओ, आसी गही बहिनन ने लौचा, है मला, भइयोर गही बहिनन ने लौचा, एका भइयोस लौचस, कोहास लौचस, मझिलस लौचस, अदिन तेंगना रई। और चौथा नंबर नम्है मेन्ता रओ, हनी आड़ी नू एवंदा गोटंग टोका रहचा। और पाँचवा नंबर मेन्ता रओ, जंगल ती कंके ओन्द्रो खेवा एन्द्राद मदद नंजा आस गे, एन्द्राद मदद नंजा, अदिन तेंगके। और छठा नंबर नू एका बारी आलर, एका बारी अबड़ा तंग्है भइयो बगर अहड़न मोख़ालियस, आ बाकी सन्नी भइयोस एन्द्रन मोख़ालियस, अदिन तेंगके। और सतवा नंबर नू एका बारी तंग भइयोर हड्डिन चबआलियर, आ बाकी आस एन्द्रन चबआलियस, अदिन भी कमेंट नना की तेंगके। और इन्ना ता मेन्ता इन्दम रहचा, इबड़ा मेन्ता गही उतारा कमेंट नना की चिअना गे चिहुट ननके संगी बगर, है मला, और एकासे लग्गी, एकासे मल लग्गी, अदिन कमेंट नना की तेंगना गे चिहुट ननके। तो ठीक अन्ते इन्ना होरमारिन दव उल्ला और वीडियो एरा गे धइन बअदन।